श्री बटुक भैरव अष्टोत्तर शतनामावली। ओम भैरवाय नमः। ओम भूतनाथाय नमः। ओम भूतात्मने नमः। ओम भूतभवनाय नमः। ओम क्षेत्रदाय नमः। ओम क्षेत्रपालाय नमः। ओम क्षेत्रज्ञाय नमः। ओम क्षत्रियाय नमः। ओम विराजे नमः। ओम श्मशानवासी नमः। ओम मंसशीने नमः। ओम मांसाशिने नमः। ओम खर्पराशिने नमः। ओम अखान्तकृते नमः। ओम रक्तपाय नमः। ओम प्राणपाय नमः। ओम सिद्धाय नमः। ओम सिद्धिदाय नमः। ओम सिद्धसेविताय नमः। ओम करालाय नमः। ओम कालशमनाय नमः। ओम कलाकाष्ठातनवे नमः। ओम कवये नमः। ओम त्रिनेत्राय नमः। ओम बहुनेत्राय नमः। ओम पिङ्गललोचनाय नमः। ओम शूलपाणये नमः। ओम खड्गपाणये नमः। ओम कंकालिने नमः। ओम धूम्रलोचनाय नमः। ओम अभीरवे नमः। ओम भैरवाय नमः। ओम भैरवीपतये नमः। ओम भूतपाय नमः। ओम योगिनीपतये नमः। ओम धनदाय नमः। ओम घनहारिणे नमः। ओम धनपाय नमः। ओम प्रतिभावते नमः। ओम नागहाराय नमः। ओम नागकेशाय नमः। ओम व्योमकेशाय नमः। ओम कपालभृते नमः। ओम कालाय नमः। ओम कपालमालिने नमः। ओम कमनीयाय नमः। ओम कलानिधये नमः। ओम त्रिलोचनाय नमः। ओम ज्वलन्नेत्राय नमः। ओम त्रिशिखिने नमः। ओम त्रिलोकभृते नमः। ओम त्रिवृत्तनयनाय नमः। ओम बिम्बाय नमः। ओम शान्ताय नमः। ओम शान्तजनप्रियाय नमः। ओम वटुकाय नमः। ओम वटुकेशाय नमः। ओम खट्वाङ्गवरधारकाय नमः। ओम भूताध्यक्षाय नमः। ओम पशुपतये नमः। ओम भिक्षुकाय नमः। ओम परिचारकाय नमः। ओम धूर्ताय नमः। ओम दिगंबराय नमः। ओम सौरिणे नमः। ओम हरिणे नमः। ओम पाण्डुलोचनाय नमः।
गणाधीशाय नमः। ॐ भूपतये नमः। ॐ भूधरात्मकाय नमः। ॐ कंकालधारिणे नमः। ॐ मुण्डिने नमः। ॐ व्यालयज्ञोपवीतवते नमः। ॐ दृम्भणाय नमः। ॐ मोहनाय नमः। ॐ स्तम्भिने नमः। ॐ मारणाय नमः। ॐ शोभणाय नमः। ॐ शुद्धनीलाञ्जनप्रख्यदेहाय नमः। ॐ मुण्डविभूषिताय नमः। ॐ बलिभुजे नमः। ॐ बलिभूतात्मने नमः। ॐ कामिने नमः। ॐ कामपराक्रमाय नमः। सर्वापत्तारकाय नमः। ॐ दुर्गाय नमः। ॐ दुष्टभूतनिषेविताय नमः। ॐ कामिने नमः। ॐ कलानिधये नमः। ॐ कान्ताय नमः। ॐ कामिनीवशकृते नमः। ॐ वशिने नमः। ॐ मांसाशिने नमः। ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः। ॐ वैद्याय नमः। ॐ प्रभविष्णवे नमः। ॐ प्रभाववते नमः। इति श्री बटुकभैरवाष्टोत्तरशतनामावली।